ए भूरसिंह जी, पाये लागां गुरु। आशीष द्या, ए थे बीजोड़ा ना द्या, एड़ी तो मत द्या। तोबा है उवे बिचा। आज थाणो वीडियो देख्यो। थे को मुसला में धरमेला करो मते, मुसला ने घरे आवण दियो मते, मुसला ने अलगा करो। तो भैया घरे धरमेला थारो व्यक्तिगत सोच है, कई रो मन पड़े तो करो, मन पड़े तो मत करो। ठीक है। हाँ, घरे आवण दियो, नी आवण दियो, मुसला भेळो धंधो करो मते, मुसला ने भागीदार बणाओ मते, मुसला ने नौकरी रखो मते, मुसला गोडे नौकरी करो मते, मुसला धोखो करसे। तो वो दुबई आला वो माथे ओढ़े पड़ा फिरे, खत पेरे, वो मुसला को है? पेल तो यां करो, दुबई में ना, वो तो मन्ना तो कहे कि मैं रेसलर हाँ, म्हारे शोरूम है, पण वो उत बाहर डडा लड़ता मने ठा है। ठीक है ना? उवां सेंगा ने पेल मंगावरा एत, पछे आपे बीजी बात करां। ठीक है? हाँ, बीजू कोई समाज रो पछे कोई बेरोजगार होए का कोई कई रो धोखो बोखो कोई करे परो, तो उवी बेले थे खड़ा थया करो न, उवी बेले आवाज उठाई करो न कि भाई ये समाज रो आदमी समाज रे आदमी रा पैसा खाए गयो। ठीक है, का कोई बेरोजगार होए तो उवे ने कहते धंधो ही देराओ। अपना जको उद्यमी है, बीजा है, उवां ना कह्यो करो कि भाई अपने समाज रा ना तवजो दियो। यां कोनी, एक तरफी बात मत करो, एक तरफी मत करो। यां करो तो दुबई वाला ना एत मंगावरा। हूँ आप ही फोन आयो काले परया जो मला जाऊँ तो मुसला री गाड़ी में थे। ठीक है, जो मैं आलो पगार खाए जाया था, धोखो करे था, कई करे था जो मला। फोनड़ो तो काले आयो तो मैं उन कह्यो एक बे जणा ने मैं पूछा करे पछो मना कंफर्म करे पछो फोन करया। ठीक है, तो भाई ये बुराई हर जगह है, कचरो हर जगह है, मेहरबानी करो।